और ये कुछ हरे हमर गेम प्ले के हाईलाइट, जो अपन कुछ अलग लेवल के वाले दिखे भाई। ये पड़ जा, ये हेड हंटर। दूसरा हाईलाइट। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप सबके फिर से स्वागत है हमर चैनल वाटी स्टूडियो में। और आज हमन मन खेलत हन फ्री फायर गेम। तो आओ शुरू करते हैं भाई अपन गेम ला। और हमन अब ले चुके हैं M500। देखत हन आगे जाके अपन मन के कतना किल होही। चलो, चलो शुरू करते हैं यार। हो, और ये अपन मन सीधा जावत हन। अरे भाई, ये का लैग होवत है यार हमर मोबाइल। और ये सामने वाला बंदा मोला दो गोली मारे से कर से हालत खराब हो गई। और ये एक हेड मारे कोशिश कर, और ये भैया देखो घुटना में ला दी। और एक बंदा साइड से मारत रहे, पहले तो आराम से मारे देता। अब दिखाते हैं का हमन एला मार पाबो, ये साइड में छुपे है। और ये तपाक से ये भी नॉक हो गए। तो बेहतरीन गेम चलत है अब तक हमर। देखने वाला बात होही कि का होथे हमर साथ। एक बंदा वो साइड मेडी मारत है, काबर के हमर पास एक तो ड्रैगन वाला चिड़िया है, जे दिखाथे कि कौन आदमी है, कते कौन दिशा में। अरे तो भाई ये मर। और ये आदमी भी नॉक कर दे लगत हे, चौथा बंदा ला घला मार पाहूँ। थोड़ा हील वील करने के बाद अब देखथन एक बंदा कहाँ है भाई। और ये सीधा आवत है, ये मर जा भाई, मर जा, मर जा, मर जा। ये आखिरकार मार दिया भाई। तो यहाँ पे हमारा हो चुका था चार किल, हो चुका थे, नहीं, हो गए है। यहाँ पे हमारे हो गए चार किल, जो बहुत ही बढ़िया बात है रे। और ये दूसरा राउंड में का होने वाला है, चलो देखते हैं यार। और भाई मन, यहाँ पे मोर गन मन एकर सेती नहीं दिखत हे, काबर कि मैं ये मैच ला रिकॉर्ड नहीं करत रहे हूँ, लेकिन जब तो भाई, जब रिकॉर्ड नहीं करबे ना, तब गेम अच्छा जाथे। और जब मैं रिकॉर्ड करबे, हमर फोन भाई, सस्ता फोन निपट जाथे यार आधा रास्ता में। चलो, यहाँ पे एक जो बंदा उधर भागत रहिस, लेकिन ओला मार दिया। और यहाँ पे भाई साहब, ऊपर में दो बंदा रहते, जे यहाँ पे मोला नहीं दिखे। और ये एक जगह बंदा हमार जाके वो भी निपट जाता भाई, वो ऊपर वो सिर विर फोड़ देते हैं, नाक कान नाक सब फोड़ दिए। और ये बंदा भी मार दिया। ओह, खत्म। एक जो बंदा और बाकी है, दो बाकी हैं, और ये भी नॉक कर दो यहाँ पे। एक बंदा और आते हैं साइड से, मार के, एम ज़्यादा ऊपर से, ये उला मार देता है। यहाँ पे मोर हो गई तीन किल, एकर साथ हो गए मोर सात किल, जो बहुत मजा आ गया गेम। यहाँ पे वुडपेकर खरीद ले हन हमन। का मैं वुडपेकर से काट के बंदा ल टपका पाऊँ? चलो देखते हैं। टपकाए वाला बात। और ये हमर गैंग पूरा चल दे, छपरी गैंग। नहीं यार, वो गाना चलते नहीं। छपरी गैंग, छपरी गैंग भाई, छपरी गैंग। फुल पावर में हम आगे साइड जाते हैं। और ये वन टैप देखे खातिर मैं एक आध जग बंदा ला देखत हूँ, लेकिन एक जग बंदा इधर यहाँ पे दिखे गला रहिस, लेकिन वो भी फड़ी मार दिस भाई, फड़ी हो गए वो आधा रास्ता में। और एक आम मूवमेंट है यार खतरनाक वाला, मैं खेलता तो एकदम नुबड़ा टाइप दिखते यार, जब रिकॉर्ड करबे तो भाई साहब अलग लेवल का गेम प्ले। यहाँ पे इतना ढूंढने के बाद मोला कुछ आदमी नहीं दिखे, तहन वो डाहन जाथन और देखथन। ये साइड आए के बाद पता चलते भाई, ये मन पेले ला शुरू कर दिन एक एक जगह आदमी ला। First blood. और सब शायद से दो बंदा ऊपर चढ़े रहते। हाँ, ये ऊपर छत में रहते, बालकनी बोलते, का बोलते हैं यार। यहाँ पे बंदा ला मारे कोशिश करते हैं, लेकिन कुछ मतलब नहीं देते। और एक बंदा बोला भर दिए रहिस, यहाँ पे मैं निपटत निपटत बाचा हूँ, एक जो बंदा वही निपट गया। और ये वॉल वाला बंदा ला वन टैप मारे कोशिश, ये भाई क्या लद्दी गेम। अरे बंदा ला वन टैप मारे कोशिश, लेकिन नाकाम। एक बंदा हमन लोग हो गए, एकर सेती ओला मारे ला पड़िस मोला, नहीं तो बके रहतेन भाई। अच्छा जो बकथे यार गेम में। शायद मोर भी, क्या बोलते हैं, शायद मोर भाई, मोला हिंदी अच्छा आथे, छत्तीसगढ़ी ढंग से नहीं आए, एकर से थोड़ा गड़बड़ हो जाथे। और यहाँ पे नहीं भाई, छत्तीसगढ़ी बोलो, छत्तीसगढ़ी। और यहाँ प्रैक्टिस होने के बाद हमन निकल चुके हैं मंजिल की तलाश में, जो हरे यहाँ सामने आने वाला बंदा मन। ये इधर एती ओती देखे के बाद एक झक बंदा नहीं दिखत हे। और कहाँ है भाई, कहाँ चल दिन यार सब झन? एती तो नहीं है, एक झक भी बंदा नहीं है। और सामने में एक झक दिख गए, वो दो लोग, दो झन हवे, दो झन। यहाँ पे वन टैप मारे कोशिश, नाकामयाब। और यहाँ पे हमन सीधा चल दे हन और एक झक बंदा जोर से आवत हे, ओला मारने की कोशिश। और एक चढ़ के मिला, अच्छा मार देन गोली। और ये भाई साहब, ये नोक हो गए भाई, का मारे में गजब, एकरू आँखी कान फूट गया। आँखी कान नहीं, खोपड़ी, खोपड़ी फोड़, ए राजू, खोपड़ी फोड़ इसको। एक बंदा और आगे, ये मोला भर दे रही, बाल बाल बचा। और ये ला पलट के दे रही, ये तो काम तमाम। और एक बंदा और सामने जोर से आ रहे थे, एला गला हेड मारे, लेकिन एक साथ बूयाह हो गया। संगवारी हो, आज के गेम बस अतरेच। तो संगवारी हो, आज के गेम बस अतरेच। हम आप मन ला मिलबो कोई और दिन, तब तक बने रहो हमर चैनल में और देखत रहो भाई। अगर कोई गेम अपन मन ला पता है तो ओला बताओ, हम ओला खेले के प्रयास करबो। तब तक के लिए जय जोहार।